हाड़ आने दे बाद च केह् पोजीशन बनी दी ऐ, खास करियै प्हाड़ी इलाकें च ते मैदानी इलाकें च जेह्ड़े बार्डर कन्नै जुड़े दे न, जित्थै तवी दा, चन्हां दा जां फिर बाकी नदी नालें दा पानी जिद्धर आया, लैंडस्लाइड होई, मकान जेह्ड़े पूरे खिसकी गे, केइयें दे मकानें च दरेरां, केईं मकान बैठी गे, केइयें पर प्हाड़ें दा मलबा आनियै डिग्गी गेआ। इक परिवार ऐ, ऐथम जगह पौंदी, एह् पेआ नगरोटा च ते ग्रां पेआ चलानी, वार्ड नंबर 6। एह्दे च सुभाष चंद्र ते उं'दे पिता शुनकू राम, एह् पूरा परिवार जेह्ड़ा ऐ, इं'दी कुसै ने सुध निं अजें तोड़ी लेई। पूरे दा पूरा मकान डैमेज होई गेदा ऐ। बाह्र सौंदे न, डरा दे मारे अंदर निं सेई सकदे। छत्त उप्पर ते हैन, लेकिन दीवारें दे बिच दरेरां न, थल्ले जमीन बैठी गेदी ऐ, बैक साइड दा जमीन बैठी गेदी ऐ, जेह्ड़े बाह्रें डंगे बनाए दे हे, ओह् बी बैठी गेदे न। गरीब फैमिली ऐ, अजें तोड़ी कोई एनजीओ निं पुज्जी, कोई सरकारी मदद निं थ्होई। पूरा परिवार जेह्ड़ा एह् परेशान होए दा। एडमिनिस्ट्रेशन अग्गें बी अपील ते जेह्ड़ी जम्मू दे बिच एनजीओ पानी, राशन, कपड़े देआ दियां न, उं'दे अग्गें बी अपील ऐ कि इक बारी ऐंथम चली जाओ, जम्मू दा कोल गै पौंदा नगरोटा विधान सभा दे बिच। इस ग्रां दे, चलानी ग्रां च जाइयै वार्ड नंबर 6 च शुनकू राम दी फैमिली कन्नै मिली लैओ, ताकि उ'नेंगी जेह्ड़ी परेशानी आवा दी ऐ, उं'दा बी कोई हल निकली जा। सर, में पैंच आखेआ, नायब जेह्का साढ़ा पैंच ऐ। केह् नांऽ ओह्दा? नांऽ दा मिगी नांऽ निं औंदा। अच्छा। एह् इ'यां, में शाम सिंह आखदे मेरे ख्याल। अच्छा, इ'यां मतलब उ'नें कोई बी ऐ, मतलब पैंच सरपंच तुसें आखेआ? हां। ते पैंचै केह् आखेआ तुसें? साढ़ा उ'ऐ हाल होई दा, थुआढ़ा केह् दिक्खना में? अच्छा, इ'यां लगा आखन, भाई, साढ़ा बी उ'ऐ हाल ऐ, थुआढ़ा केह् दिक्खना? हां। अच्छा। साढ़ा अपना घर बनी दा, उ'ऐ जेहा चक्कर ऐ। अच्छा, दिक्खने गी निं आया थुआढ़ा अज्ज धोड़ी कोई बी? कोई निं आया। ते ना कोई लंबड़दार, ना कोई पैंच सरपंच, कोई पटवारी नेईं, नेईं कोई तसीलदार बगैरा, अच्छा, कोई निं आए। अच्छा। ते एह् साढ़ी प्रॉब्लम बनी दी, इन्ने म्हीना होई गेआ हून आखदे सारें गी, कोई निं आया दिक्खने सुनने गी। ते सारा सरपंचै गी फोन करने आं ते सरपंच आखदे केह् बोलदा, आखदा थुआढ़ी जगह बंदा आना। एह् आपूं अस लगे चाढ़न हून। हां, एह् डंगा हून तुसें आपें चाढ़ेआ जेह्का? हां, एह् आपें कीता में बल्लें बल्लें, भाई, एह् कोठी गी थोह्ड़ा सपोर्ट मिली जा। हां, हां। हां। ते पूरा, मतलब, पूरा डंगा चला दा हा इद्धर आए पूरी? हां, पूरी कोठी हल्ली दी। प्हाड़ियै कारण। हां। प्हाड़ी चला दी पिच्छुआं। अच्छा, पिच्छुआं प्हाड़ी चला दी। हां। अच्छा। खंबे जिन्ने बी। अच्छा, रातीं हैनी रौंह्दे इद्धर तुस? रातीं निं भाई, रौह्ने इत्थै खुंबै खुंबै बेहियै भाई लेटी रौह्ने। अच्छा, इत्थै गै सौंदे कोठी च? ना। ते मारे खतरे च कि'यां सौना भाई? दिनें निं होंदा। अच्छा। दिनें निं बेही सकने इत्थै, तां बी डर, ओह् उत्थै बौह्ने बूह्टे ही छामां। अच्छा। ना कोई टैंट ते ना किश बी असेंगी थ्होआ। अच्छा। एह् महाराज एह्कड़ी कोठी बी धखोई दी। एह् जेह्ड़ी साढ़े देवते आह्ली ऐ, अच्छा। असें जे जन्ने पैंचे कोल, अच्छा। तां पैंच आखदा सरपंचै कोल जाओ, सरपंचै कोल जन्ने आं, सरपंच असेंगी जवाब दिंदा, पर थुआढ़ी सभा दे बंदे आवा दे। हाँ, हाँ, अज्ज दिनै तक्कर महाराज 26 तरीक शा ते 10 आई जाने, नेईं कोई अपनी सभा दा बंदा लब्भा, हाँ, हाँ। ते ना कुसै दी सभा लब्भा। हाँ, हाँ। इत्थै ना कोई पैंच ऐ, ना कोई सरपंच ऐ, ते ना कोई पटवारी ऐ, ना कोई तसीलदार। अच्छा। कोई जीव निं साढ़ा पता लैने। अवै साढ़ा ते दिक्खै ते साढ़ी, हाँ, हाँ, परेशानी दूर करै। असेंगी पता लग्गा भई हां, कोई पूरा इद्धर गोडा गोडा मलबा पेई गेदा ऐ गोडा पूरा। गोडा केह्, लक्ख लक्ख इत्त मलबा जेह्ड़ा। अच्छा, ते साफ करने तो मशीनां आह्ले आखा दे ते मशीनां आह्ले ते तरले करा ने, साढ़ा मशीन भेजो, कोई मशीन मुशीन। अच्छा, एमएलए तुसें आखेआ होऐ? है गै निं ऐ। अच्छा। उं'दा नुकसान गै कक्ख निं ऐ। एह् साढ़ी हालत ऐ, एह् साढ़ी पोजीशन ऐ। ते तुसें पस्सी जगानी ही, तुसें आखा दे हे एमएलए होरें ते उ'नें केह्ड़ा, मतलब, इत्थै तुस आखा दे ना एमएलए ने महाराज भेजी मशीन, अच्छा। जेसीबी भेजी कोई घैंटा इक। अच्छा। उ'नें पैरें महाराज फोन कीता, "भई रोडा उप्पर चाढ़ो, चलनी रोडा चाढ़नी मशीन।" आहो। फोन कीता, मशीन साढ़े आ लग्गी दी पुट्टी लेई। अच्छा, लग्गी दी मशीन पुट्टी लेई। पैंच सरपंच एह् आखेआ। ओह् पैर छंडियै मारी, उ'न्नै आखेआ, "जाओ डीसी कोल जाओ जी, डीसी दफ्तर, हॉस्पिटल खरै केह् आखदे, हॉस्पिटल जाओ ऐ।" अच्छा। एह् गल्ल बोली असें। ते थुआढ़े निं ले उ'न्नै कागज पटवारी ने? कोई महाराज साढ़े कागज हैनी ले। रक्खे दे हैन, कागज रक्खे दे। एह् महाराज इत्थै अस रौह्ने आं। अच्छा। पूरा सौन बौह्न साढ़ा इस जगह, अस डरे अंदर नेईं जंदे, साढ़ियां कोठियां जेह्कियां क्रैक होई चुकी दियां। अच्छा। अस डरे अंदर निं जंदे, अस इत्थै सौन्ने बौह्ने आं ते ओह् साढ़ी चु'ल्ल महाराज, उत्थै अस रुट्टी खन्ने आं। इत्थै अस अट्ठ जीव, 15-16 जीव द'ऊं घरें दे, अस सारे इत्थै गै धुप्प छां, अस इत्थै गै बौह्ने आं। अच्छा। असें बौह्ने गी बी कोई जगह नेईं, ना असेंगी कोई टैंट दित्ता गौरमैंट ने जां कुसै पार्टी आह्ले जां कुसै, जां कोई साढ़ी मदद कुसै बिल्कुल कीती गै नेईं। अच्छा। नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। पैह्ला वीडियो तुसें दिक्खी लेआ, दूआ वीडियो तुसें दस्सने अस जम्मू सिटी दा। जम्मू सिटी स्मार्ट सिटी दे अंदर इक प्रोजेक्ट हा जेह्दे च वाल पेंटिंग्स करनियां हा। तमाम शैह्र दे बिच फ्लाईओवर दे थल्ले ओह् सेफ न, क्योंकि पानी पेआ निं ऐ उप्पर, ना कुसै ने उ'नेंगी छेड़ेआ। जेह्ड़ियां दूई साइड दीवारां न, खब्बे सज्जे रोड दे कनारे जां फिर शैह्र दे बिच अलग-अलग जगह पर, उं'दे पर इसलै सैल्ली घाऽ जम्मी दी, जिसी अस पिलश आखने आं डोगरी च। घाऽ खब्बल उप्पर आई गेदा ते बिच्चा बिच्चा उत्थै पिप्पल दे बूह्टे बी निकलना शुरू होई गेदे न। ते लक्खां रपेऽ खर्च होए दे न इस प्रोजेक्ट दे उप्पर। ते राजेश्वर सिंह जम्वाल जेह्ड़े न, एह् आरटीआई एक्टिविस्ट न, इ'नें एह्दा पूरा डाटा बनाइयै ते एलजी साहब गी बी भेजेआ ऐ ते जेह्ड़े स्मार्ट सिटी प्रोजेक्ट दे इत्थै हैड न, उ'नेंगी बी आखेआ कि कम से कम हून इं'दी सफाई ते कराई लैओ, क्योंकि एह्दा इक बजट अलाट होए दा हा, ओह्दे च सफाई आह्ला बक्खरा बजट होंदा। ते उ'नें सानूं बी भेजे दा हा मुद्दा कि इस बारे च बी गल्ल कीती जा कि शैह्रा गी सुंदर बनाने आस्तै स्मार्ट सिटी प्रोजेक्ट च करोड़ां रपेऽ खर्च होंदे न ते वाल पेंटिंग दा बी इक अलग बजट आए दा हा। ते इसलै बालें दी हालत दिक्खो, एह् वीडियो बी दिक्खी सकदे ओ तुस कि किन्नी बुरी हालत होई दी ऐ। इक्को बार जेह्ड़ी बरखा आई ऐ, ओह्दे बाद ओह्दे पर इन्नी पिलस जम्मी गेदी ऐ कि सफाई दी हून जरूरत ऐ, ताकि शैह्र परतियै सुंदर लब्भै। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा, एह् सुरिंदर सिंह होरें भेजे दा। एह् ओह् ऐ, एह् आखा दे न कि बाढ़ दे प्रभावित जेह्ड़े लोक न, जिंदे मकान ढेई गे जां जिंदे दीवारां आई गेइयां, जां मते सारे ग्राएं दे लोकें गी उत्थूं दा जगह उंदी जेह्ड़ी ऐ खाली कराइयै ते उ'नेंगी दूई जगह पर आनियै रक्खे दा, इवैक्यूएट जेह्ड़े कीते दे, कोई स्कूलें च बैठे दा ते कोई खड्डा दे कंढै टैंट लाइयै बैठे दा। तो आखा दे एह्कड़ा म्हीना ते ठीक ऐ, हून अग्गें औना स्याल, स्याला च साढ़े बारे च सरकार केह् सोचग? जेह्ड़ा मुआवजा तुसें अनाउंस करना, ओह् जल्दी सानूं मकान बनाइयै देन जां पैसा देन, ताकि अस अपना कम्म करवाचै। अजें ते उंदियां फाइलां गै निं पूरियां होआ दियां, ते 1-1.5 म्हीने बाद, 2 म्हीने बाद ते सर्दियां आई जानियां, ते टैंटें च कि'यां रौह्ना? और खास करियै एह्कड़े खाली जेह्ड़ा बार्डर आह्ला इलाका ऐ, ग्रामीण इलाका ऐ, इत्थै ठंड बी बड़ी पौंदी ऐ। दरेआ दे कंढे ते भलेआं गै ज्यादा ठंड होनी ऐ, ते लोकें दा केह् बनग? ते सुरिंदर सिंह होर आखा दे न कि इस बक्खी ध्यान देऐ सरकार, कम से कम मुआवजे दी किस्तां पैह्लियां देन, ताकि कोई छत्तां ते पाचै, जित्थै लोक टैंटें च र'वा दे न, ओह् अपने घरें अंदर जाइयै ते रौह्न। खौड़ विधान सभा होऐ, चाहे अखनूर विधान सभा होऐ, जां सुंदरबनी रजौरी दा इलाका, बिलावर मछेड़ी दा इलाका, जित्थै जित्थै छुंब दा इलाका, सांबे आह्ला, जित्थै जित्थै हाड़ आई, ओह्दे बाद च लैंडस्लाइड कन्नै मते सारे मकान ग्रां दे जेह्ड़े न, ओह् खाली कीते गे, लोक टैंटें च रौह्ने गी मजबूर न। ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर मुद्दा आए दा, एह् ऐ सोमराज होरें भेजे दा ऐ। एह् आखा दे न कि ग्रां मोटी, तसील मझालता, ते एह् डिस्ट्रिक्ट पेई जंदा उधमपुर दा। एह्दे एमएलए जित्ते रणवीर सिंह पठानिया। ओह् आखा दे साढ़े ग्रां दे बिच पिछले केई सालें दा टावर निं ऐ, असेंगी 500-600 मीटर दूर जाइयै फोन काल करने पौंदी ऐ। ते केई बारी असें एडमिनिस्ट्रेशन गी ते विधायक गी बी अपील कीती ऐ कि कम से कम मोबाइल नेटवर्क आस्तै इस मोटी मोटो ग्रां दे बिच बी कोई टावर लाई ओड़ो ग्रां मोटो च, ताकि इत्थूं दे लोकें गी काल करने आस्तै 500 मीटर दूर नेईं जाना पवै। कोई बमार होई जा जां ग्रां च कोई ऐसी अनहोनी होई जा ते पुलिस गी जां हैल्थ डिपार्टमेंट ते जां कुसै दी बी मदद लैनी ऐ ते उसी फोन कि'यां करना? इत्थै टावर गै निं आंदे। ओह् आखदे न कि इक टावर इत्थै लोआया जा, कम से कम बी 500 मीटर दूर अस जन्ने आं ते साढ़ी स्थिति इसलै बनी जेह्ड़ी 2000 च ही, जिसलै जम्मू च मोबाइल नेईं हैन, उसलै केह्ड़ा कोई करदे, उसलै लैंडलाइन पर होए जां पैदल गै जाओ। तो आखा दा हून उ'ऐ 2000 आह्ला स्हाब साढ़े पर आई गेदा। हून इत्थै साढ़े कोल नेटवर्क निं ऐ, पैह्ले नेटवर्क ऐ हा, हून बिल्कुल नेटवर्क जीरो होई गेदा ते 500 मीटर दूर जाने पौंदा ताकि अस कुतै काल करचै। ते उं'दी अपील ऐ रणवीर सिंह पठानिया जेह्ड़े एमएलए न ओह् ते डीसी जम्मू अग्गें कि कम डीसी उधमपुर ते डीसी जम्मू अग्गें, क्योंकि अद्धा एरिया उस बक्खी पेई जंदा मझालते आह्ली साइड, अद्धा एरिया जेह्ड़ा डिस्ट्रिक्ट उद्धर पेई जंदा। तो आखा इस पूरी पंचायत दे बिच नेटवर्क दी प्रॉब्लम ऐ ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देइयै साढ़ी बी मदद कीती जा। ओह्दे बाद च इक होर मुद्दा आए दा ऐ, एह् अनिल बरसाला पंच ने पौंथल दे नगरोटा विधान सभा च एह् दस्सा दे न कि पठानकोट तू उधमपुर, उधमपुर तू जम्मू जेह्ड़ी डीएमयू चलदी न, एह् 15 सितंबर दे बाद च बंद होई गेदियां, एह् चलियां ही निं हैन। ते मता सारे लोक जेह्ड़े न ओह् डीएमयू दे बिच सफर करदे, इक ते कराया घट्ट होंदा, दूआ हर स्टाप दे उप्पर उतरदी ऐ। हून जेह्ड़े एह् लोक उधमपुर कम्म करन जाने आह्ले न जां उधमपुर दा जेह्ड़े जम्मू तक्कर आने, जम्मू दा पठानकोट जाने आह्ले, मते सारे स्टेशन कवर होंदे न, कम से कम बी 30-40 स्टेशन जेह्ड़े न डीएमयू कवर करदियां न। और दो बारी गड्डी चलदी ऐ पठानकोट दा बी इद्धर ते दूई गड्डियें दे बकायदा बक्खरे बक्खरे नंबरें दे स्हाबै दा कम्म चलदा। और एह्दे च लोकें गी बड़ा फायदा होंदा हा, जेह्ड़े ट्रैवल करने आह्ले, लोकल ग्राएं दे अग्गें पिच्छें जाने आह्ले जां नौकरी पेशे आह्ले। एह् 15 सितंबर दे बाद ट्रेनां निं चलियां ते उ'नें अपील कीती दी ऐ पीएमओ मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह ते कन्नै जुगल किशोर शर्मा जेह्ड़े एमपी न उं'दे अग्गें कि तुस प्राइम मिनिस्टर आफिस दे बिच गल्ल करो, जेह्ड़े अश्विनी वैष्णव न साढ़े जेह्ड़े रेल मंत्री, उं'दे कन्नै एह्कड़ा मुद्दा चुक्केआ जा। डीएमयू जेह्ड़ी ऐ एह् पठानकोट तों उधमपुर, उधमपुर तों जम्मू फिर शुरू कीती जा, ताकि लोकें गी जेह्ड़ी इत्थै परेशानी आवा दी ऐ ओह्दे कोला निजात मिली सकै। नमस्कार, मैं अनिल कुमार बरसाला, पूर्व सरपंच, पंचायत हल्का पौंथल, ब्लॉक डंसाल, तहसील व डिस्ट्रिक्ट जम्मू, और इसके साथ साथ मैं रेलवे बोर्ड समिति संगठन से मेंबर भी हूँ। मैं आपके माध्यम से अपील करना चाहता हूँ, जो हमारे यूनियन मिनिस्टर हैं रेलवे अश्विनी वैष्णव जी, और उनके साथ-साथ में जो मिनिस्टर ऑफ स्टेट हैं हमारे रणबीर सिंह बिट्टू साहब से, और उसके साथ-साथ में जो पीएमओ में मेंबर पार्लियामेंट साहब हमारे डॉक्टर जितेंद्र साहब से और मेंबर पार्लियामेंट श्री जुगल किशोर शर्मा साहब से कि पिछले 15 तारीख से, जो 15 सितंबर से जो डीएमयू हमारी चलती थी पठानकोट से लेकर उधमपुर के लिए और एक उधमपुर से लेकर जम्मू के लिए, वो पिछले 15 तारीख से बंद है। जो गाड़ी नंबर है, वो जो पठानकोट से उधमपुर चलती थी, उसका गाड़ी नंबर है 74909, जो पठानकोट से उधमपुर के लिए चलती थी, वो पिछले 15 तारीख से वो भी बंद है। और जो उधमपुर से जम्मू के लिए जाती थी, गाड़ी नंबर 74906, वो भी पिछले 15 सितंबर से लगातार बंद है। और हमारे जो लोग जो उसमें सफ़र करते हैं, जितने भी एम्प्लॉइज़ हैं या स्टूडेंट हैं या जितने लोकल लोग हमारे जो जम्मू के लिए जाते हैं या उधमपुर के लिए जाते हैं, वो इस टाइम बहुत ज़्यादा मुश्किल में हैं, बहुत ज़्यादा परेशानी में हैं, क्योंकि पिछले दिनों आप सब लोग जानते हैं जितनी भी तबाही जहाँ पर जम्मू कश्मीर में हुई है बरसात में, रोड कनेक्टिविटी जो है वो टोटल टूट चुकी है। रोड जो कनेक्टिविटी है वो टोटल ख़त्म हो चुकी है। आज की डेट में लोगों के पास एक ही सोर्स था, वो ट्रेन का, लेकिन पिछले 15 सितंबर से वो भी लगातार बंद चल रही है। तो लोग जो इसमें सफ़र करते थे वो बहुत ज़्यादा परेशान हैं। लोग आए दिन कहीं ना कहीं, कोई बस में जा रहा है, कोई गाड़ी में जा रहा है, लोग बहुत ज़्यादा परेशान हैं। कईयों को 10-10, 15-15 दिन हो गए जम्मू में, वो अपने घर नहीं पहुंच पा रहे हैं। ये एक बहुत अच्छा, एक लोगों को एक आने जाने के लिए बहुत अच्छा एक माध्यम बना था रेल के थ्रू, लेकिन वो भी पिछले 10-15 दिन से वो भी इनकी जो है वो घर नहीं पहुंच पा रहे हैं। मैं दोनों हाथ जोड़ के आपसे अपील करना चाहता हूं, अपने जो पीएमओ में मंत्री साहब हैं, रेलवे मंत्री साहब हैं और प्रधानमंत्री साहब से और मेंबर पार्लियामेंट साहब से और डीआरएम जो जम्मू डिवीज़न में बैठते हैं, मैं उनका भी मैं अपील करता हूं उनसे कि जल्द से जल्द इस ट्रेन को दोबारा बहाल किया जाए ताकि लोग फिर से एक बार आ जा सकें। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे। कल फ्ही मिलगे इक नमें प्रोग्राम च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने। खबर दे कैप्शन दे विच जेह्ड़ा मोबाइल दित्ते दा, मोबाइल नंबर दित्ते दा दोस्तो, ओह्दे पर परतियै भेजदे रवो। और कोशिश करा करो कि फाइल भेजने बाद ना अपने टाइमर हटाओ, क्योंकि तुं'दा मुद्दा ते आई जंदा, वीडियो डिलीट होई जंदी जिसले धोड़ी असें दिक्खने। ओह् बी हटाई लैओ ताकि साढ़े कोल वीडियो पुजदा रवै।